आज हमनी के कोना माहौल में बन जा तिलक वाला ना। अब जैसे कि लौकिक शादी विवाह होला वही तरह आज अर्जुन भाई जौन बने आज राम बनल बड़े। ओकरा बाद यहाँ के पिता श्री दशरथ जी बनल बने। दाढ़ी बन जाई अरे ए घरी फेशियल करावता लोग काजने फेशियल करावे खातिर जइहे कि काजने करवा ले अभी नहीं क्या भाई ओने हो गेल। यहाँ के माता श्री कौशल्या के रोल में बानी वीरेंद्र भैया। देखिए हमने के माई बहन जब तिलक लो तिलकोहरू लो द्वार पे आ जाला अच्छा है हित मित समाज साथी आवेला जब तिलक चढ़े के होला त कतना बढ़िया से भलुक लइका जनरेटर के हॉटिल काहे ना मारत होखो हसुआ से गहूं काटत काहे ना होखो वॉइस काहे ना चलावत होखो। लेकिन बड़ा एगो शब्द हमनी के माता बहन बहुत सुंदर ओह दुल्हा के बारे में कैसे गावेली कि बॉम्बे से बाबू हमरो आई गईले आ चौका बैठी गईले। बाह कहला से होई माने हम रउआ बैठल बनी झाल बजावत नहीं आ हम चौका बैठ बनी त रउआ बाह कहत नहीं। बाह कहे खातिर कुछ माल लागेला। देखे बीटीसी वार्ड नंबर 1 से 8 तक सुंदर बिलास चौधरी जी यहाँ के अलाव और आदमी बा यहाँ के सब भारी मत से विजय बनाई और माँ भवानी की कृपा हो कि यहाँ के चुनाव जीती और अपना पद के हकदार हो। कि बॉम्बे से बाबू हमरो आई गईले चौका बटुआ के देखी बबुआ रुसी गईले पिछावा घुसुकी गईले। है ना ओह दुल्हा प्रयास में कल की जल्दी जल्दी तिलकवा चढ़ो कि हई फाइनल राउंड में हमनी के जाई जाए। लेकिन माई वही तातना वीरेंद्र भैया बड़ाई कर ला लो अरे कैसे बॉम्बे से बाबू हमरो आई गईले चौका बैठी गईले बटुआ के देखी बबुआ रुसी गईले पिछावा घुसुकी गईले बटुआ के देखी बबुआ रुसी गईले पिछावा घुसुकी गईले। ऐसा नहीं तैरला हैया कुल तैर नहीं कुल पूरा कुल लिया के है मुरचाई लियल बड़ो। अच्छा देखिए संतोष सर नहीं व्यास है वहां के हमारे गुरु भाई भी है मुनीब सहानी के वहां के शिष्य है। हां जी बहुत बहुत पुरस्कार देनी और मां भवानी से प्रार्थना रही कि यहां के मनोकामना पूर्ण होखो। हां हां लेदारी होई ओकर बाद कहल इहे तैरला कि अगुआ हो
अगुआ के बुलावा कैसे एने कहला बा। मन हम अगुआ है मन मेहरा औरत समाज कहेला लो कि बड़ बड़ बटुआ मंगनी दिल्ली के कारखाना से ए हे माने बढ़िया बढ़िया बटुआ बटुही मंगाई कारखाना से हाँ आई पुराने लिया के धो देले बल कि बड़ बड़ बटुआ मंगनी दिल्ली के कारखाना से आ समधि सारा पंचर भइले महंगी के अगुआ के दोस्त काहे नहीं खे अगुआ तो जब ले ना चाही तो भी हवे ना होई हाँ जी कैसे कहला लो कि बड़ बड़ बटुआ मंगनी कि बड़ बड़ बटुआ मंगनी दिल्ली के कारखाना से आ समधि सारा पंचर भइले महंगी के तनी देखी उठ गइल बुझात लगी बड़ बड़ बटुआ मंगनी दिल्ली के कारखाना से आ बड़ बड़ बटुआ मंगनी दिल्ली के कारखाना से आ समझी सारा पंचर भइले समझी सारा पंचर सब डावला लो है कि आज मोरा भोला जी के तिलक आज मोरा और तुम के तिलक अरे हमारे राज में तिलक अब घर घर बजला बधाई रे माई शोभा पर ना जाए घर घर बजला